सुनो हेलो दोस्तों, कैसे हैं आप लोग। आई होप आप लोग अच्छे होंगे। तो आज हम रिएक्शन देने वाले हैं खेसारी लाल यादव के न्यू सॉन्ग पे। उनका एक सॉन्ग आया है जिसका टाइटल नेम है खाली उहे रंगीला। तो काफ़ी लाजवाब सॉन्ग बा भाई, और गर्दा वाला सॉन्ग बा, और एक और बहुत भाई कॉपी पेस्ट बा। तो चलिए पहले वीडियो को देखल जाए, और वीडियो अच्छा लगा तो भाई लाइक और शेयर जरूर कर लीजिए। आई हो दादा पियले बजा ए हो आई हो दादा पियले बजादा तो नहीं नेउर बिलार खाली चूहे रंगेला दिया तो एक मोर बबतर खाला उहे रंगेला तो एक मोर बबतर साला उहे रंगेला। जाला ना बहरी रहे खाली होला के डरावा पानी पानी कहने सदा डरा बोल के जरा बोल के जरा तबलावे हो दलनिए में माने हो मुसुकी झुलफी के झाड़ झाड़ ये सखी छोड़ के पोखरा बाऊ कुएं रंगला एगो मोर बबतर साला उहे रंगेला एगो मोर बबतर तोरो निकला गलवा भाई। नशा में नाच देना चढ़ल जवानी रानी हो नहीं मानी हम बनी कली मरद मिलल खली रानी हो नहीं मानी कैसे मानी हो? नशा हो अभी से खजाना सार पहले बा सब खेसरिया के गाना सही बात हो हमरा सूती के बोरा में सुअर में एगो मोर बबतर साला उहे एगो मोर बबतर साला उहे रंगेला। संजय से कह दो तो भाई ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के 2025 का ये पहला होली सॉन्ग लाजवाब बा भाई। गाना एकदम मस्त लगता सुने में, प्यारा बा, धुन भी बहुत प्यारा बा। खेसारी लाल यादव गौले बड़े नीलम गिरी फीचरिंग के लिए बड़ी, और नीलम गिरी के जलवा भाई एकदम मस्त लागल वीडियो में। और वीडियो काफ़ी ज़बरदस्त बा भाई, रोमांटिक बा। होली वाला वीडियो देख के तो गदगद मन हो गई। म्यूजिक जय गुरु देवा बड़े, डायरेक्टर पवन पाल बड़े। एकदम झकास लागल सुन के, एकदम मजा आ गई। और एगो दुखद के बात ई लगल कि विजय चौहान के, आप लोग तो जानते हो खूब जाए, विजय चौहान के गाना रहल, और वह गाना पे खेसारी लाल यादव के गाना भी आ गई। थोड़ा सा दुख जतौले बड़े विजय चौहान कि खेसारी भैया से उम्मीद ना रहल, लेकिन खेसारी भैया ना छोड़ले, वो गा दिले। कहल जाला कि खेसारी लाल यादव एक मेगा स्टार बड़े, भोजपुरी के एक बड़ा स्टार बड़े। ऐसा ना करल चाहते रहे कि होली के पहला गाना पे कॉपी लेके आवस। इनकर खुद गाना पे और कोई कॉपी करे तो वो एगो अच्छा लगेला, काहे किसी की मेगा स्टार बड़े, और मेगा स्टार के कोई गाना कॉपी करके गावे तो वो अलग बात। लेकिन छोटे स्टार के बड़े स्टार गाना गावे कॉपी करके तो वो अच्छा ना लगेला। तो खैर
दुखदजनक बात रही है इतना। लेकिन और गाना के बात कर जाओ तो गाना काफ़ी मस्त बा भाई, म्यूजिक टोन भी मस्त बा और गाना सुपर हिट बा, वायरल बा, ज़बरदस्त बा। तो डिस्क्रिप्शन में लिंक बा, जाके वहाँ से गाना के सुनी जा, एंजॉय कर जा और कमेंट सेक्शन में जरूर बताई जा कि गाना कैसन लागल और ज़्यादा से ज़्यादा शेयर कर जा इस गाने को। तो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, बाय बाय।